जी नमस्कार प्रणाम। हम बानी सत्येंद्र कुमार सिंह और रउआ देख रहल बानी खबर गांव तक। हमनी के एबरा गोपालगंज जिला के पंचदेवरी प्रखंड के कोइसा पंचायत अंतर्गत वार्ड नंबर 14 गांव के नाम महिरौली बटे। ये जो उपस्थित बानी सन आ एगो अजूबा चीज़ रउआ सबके देखावे जा रहल बानी सन। यहाँ मुख्यमंत्री 7 निश्चय योजना के तहत एगो शौचालय बनल बा, सुलभ शौचालय, जौना के दृश्य रउआ देख के दंग रह जाए। तो आई कैमरामैन साहब से हम गुजारिश कर तनी हम देखाई। हई देख सकत तनी रउआ मुख्य गेट बा आ हई शौचालय के जो बनावल गेल बटे जगह बा, एक रउआ देख सकत तनी। ए के स्थिति देखी, लिखल बा हई प्रिंस 100% सिक्योर्ड, लिखल बा कि 100% सिक्योर्ड, लेकिन ई कितना सिक्योर्ड बा रउआ देख सकत तनी। हई देखाई कैमरामैन साहब, हई शौचालय बटे आ ए के निचला भाग देख सकते हैं रउआ। तो बढ़िया से देखाई निचला भाग देख सकते नहीं कि अगर केहू शौचालय करे खतरा बैठता, अगर केहू महिला बैठता तो उ जौना चीज़ खतरा एजे के लोग के कहनाम भी बा कि जौना चीज़ के बचावे खातिर बैठल जाता, उ चीज़ अगर दिखाई ही दे तो फिर ये सुलभ शौचालय के इज्जत घर के नाम एक इज्जत घर दिल गई बा। तो एक का मतलब हो सकता। तो आई यही बीच में कुछ लोग मौजूद बा, या कुछ लोग उपस्थित बा, वो लोग से भी रउआ सबसे रूबरू करवाई हम। बहुत सारा लोग दिखाई दे रहा बहने। आई कैमरामैन साहब आई हने। तो चाची, ए चाची है ना कौन गांव है? कौन गांव है? नाव का टोला अहिरौली। अच्छा, ये वार्ड के बा? वार्ड सरधा मुखिया सरधा जी। ये के बनवैले बा? शौचालय के बनवैले बा? सुभागी देवी सरधा के पत्नी। अच्छा, राम सकल मुखिया जी बनवैले बनी। अच्छा, तो का ई देख के शौचालय का बुझाता? वो लोग शौचालय में अगर वो लोग भेजे तो क्यों जाई? ओई में केहू ना जाई। काहे? बैठी मुँह तो पाई रही गड़ उघार रही में के बैठी। देखिए अब एजा की स्थिति देख सकता नहीं। काफ़ी लोग निंदा करता, कुछ लोग हंसी भी उड़ावता कि शौचालय में गैला से अगर इज्जत ही ना बचे तो ओइमे गैला का मतलब है वो घर के नाम इज्जत घर रखल गई बटे। आ ओइमे अगर इज्जत ही ना बचे तो एक कोनो बहुत मतलब नहीं है। सारा लोग भी बहुत ज़्यादा लोग मौजूद बटे। आ सब लोग ये जगह के कहता कि एगो अजूबा बाई कि हैसन भी शौचालय बनेला, ये तरह के देखे के ना मिल रहा। ये लोग काफ़ी जौन बात उनकी ये चीज़ के देख के बड़ी परेशान बा, बड़ी उबाऊ बा। चचरौरा का कहल चाहता है एक बारे में कुछ कहो? अभी कहाँ घर बा? कोइसा घर बा। कोइसा का नाम बा? हम जवाहर नुनिया हैं जी। जवाहर नुनिया जी। अच्छा, हमरा कहे का मतलब ये बा जी हेतना मुसहर बा जी बालूनु जी। घर ढलाइल बा, भादवारी में केहू चैन से न रहला, सब घर चुएला। यहाँ से वहाँ ले दूगो मुसहर टोली सबके घर चुएला। हाँ जी। केहू माने खाला ना, बारिश लागा होगा तो केहू के भोजन न मिलेला। शौचालय के बारे में क्या कहे? हाँ? शौचालय देखने तो हम कौन हमारा हल्का है? शौचालय देख के मैंने कैसा बुझाता है? हमें तो खराबे लगता, खराब लगता। तो के जाइए में। अच्छा, घर चुआता तो इंदिरा आवास लोग के नहीं बनल बा तो कारीगर उहे न बनवल बा, मुखिया का एथी बनल बा। बनावल घर चुआता सब? हाँ जी, चोर के बनावल घर सब चुआता। एको लड़का से आनो में सुखी ना रहे लालो। आज यहाँ से बनल बा तो यहाँ से केहू चैन से ना, ऊ में चेपा गिरत उधर पानी हो हर हर गिरत। जौन सुखी खातिर बनल बा तहन सुखवा कहियो ना मिल। नल जल योजना से जौन है पानी वाला काम भइल बटे, ई पानी रोल के घर में मिलता? नहीं मिलत, पानी नहीं मिलत, कहियो नहीं मिलत। एक दूसरे मिलल हो ओकरा बस बंद। 10 दिन 15 दिन चलल बा ना, तब से बंद बाटे। का विचार बा रोलो के? ए बेरी चुनाव आइल बा सामने, मुखिया जी लोग आवत वोट मांगे, रोलो का कहतनी? ए बेरी मुखिया दोसर बनाएब जा, बदलेब जा, मुखिया बदल देवे के बा। बदल देब जा। चली, बहुत बहुत धन्यवाद रहो लोग हमनी के समय देहनी लोगन। ये बहुत पिछड़ा क्षेत्र बाटे, एजा की स्थिति देख के ही बुझाता कि काफ़ी पिछड़ा बा। और फिर हमनी के मिलम सन बहुत जल्दी। तब तक के खतरा हम लोग सब प्रणाम करतनी। रुआ देखत रही हमरा चैनल के प्यार से बात बनौले रही सब है। हमनी के हिंदी भोजपुरी दोनों में वीडियो बन रहा बटे। हर गांव के समस्या उठा रहा बन सन खबर गांव तक के माध्यम से। जी जय हिंद, प्रणाम।